देवत हे जी, उतार देवा। हाँ। मोनू। हाँ। बाबू, आत हों गा। धीरू। हाँ बाबू, आत हों गा। हाँ। काम में जाबो बोलत रहेंव, जा सका रे? जाबो, जाबो। हाँ, ले जावा। हाँ। हाँ। मोनू रे। हाँ भैया, आई, लेट होथे यार। हाँ, हाँ, चल ना, काम में जाबो, टाइम। दाई वो। ए, टिफिन ला लेके जावा। हाँ, टिफिन ला धर ले रे। चल। दाई धर ना भाई। ले, धर ले ना भाई, चल। हाँ। गाड़ी मोड़त हों ना मैं, आना उतना। सब काम ला मोहित ला करा है। हाँ, आ, चल। जल्दी आना। ठीक है। हाँ, तो काम होगा जल्दी, वो फलाना जगह काम को जल्दी निपटा के जल्दी निपटाना है भैया। तो अब नया साल मनाना है। हाँ, चल। खुश हो जाए चल। तो सही बात है। चल। कमात है। हाँ। अब शादी वादी तक करना है बे तोरो। हाँ, जल्दी टाइम शादी करना ना। छोटे चल ना। धर ले तू। टिफिन लाना। चल। चल। दाई। बाबू का? ये तो छेना मन ला बोहा दे। हाँ। अउ टूरा मन आइस कि नहीं? आगे का चिल्लात रहिस, देख तो। हाँ। तो छेना ल गांज डारे हो? हाँ। हाँ। हाँ, हेलो, का करत हस? हाँ, खाना वाना खा रहे? अरे, जब तोरो शादी होही ना भाई, 1 मिनट लाइन में रुकबे तो रे। तोरो शादी होही ना, तो तहूँ पता चल जही। मैं नहीं करूँ दादा। हाँ, तो होही तब पता चलही। हाँ, बोल रे, का करत हे? धीरू। हाँ, बाबू। आ तो। हाँ, हाँ। मोनू। हाँ, बाबू। आ तो। हाँ, ले, बाद में लगा, बाबू बुलात हे। हाँ, चल, चल, चल। हाँ। चल तू। आत हों गा। अरे जल्दी आवा ना रे। आथन बाबू, आवे दे, आथन। का हो गे? इतिया तहूँ। हाँ। अब बने काम धाम म जाल चालू कर दिया। हाँ। हाँ। अब लगातार रहा ना, बीच में छोड़िया मत, नहीं 4 दिन गया, 4 दिन एक सिस्टम मत चला तू। हाँ, हाँ, वैसे नहीं हो बाबू। ठीक है? हाँ। चला तुम लड़की उड़की देखे जाबो और फिर शादी उदी करबो। हाँ, ठीक है, अपन घर बस हाँ, तुम अपन। हाँ। ठीक? हाँ। जावा फिर। हाँ, बाबू। हाँ। चलो। चलो यार। बाबू गा। का रे? ये दे तोर पतो के ले आए। दाई ओ, कहाँ छो? का हो गे रे? ये दे तोर बहू के ले आए। देखा है बस। चल। चलावा। हाँ। पाँव पर। खुश रहो। खुश रहो। जाओ अंदर घला आराम करा। चल। ना, जाना बहू मन आगे हे, घर वर के दिखा दे, पानी उनी दे दे, जा। हाँ। ले जा, जा। अब मोनू के भेजबे ते ती। हाँ। मोनू। हाँ। तोर पापा हा बुलात हे। हाँ, जात हूँ। हाँ बाबू। और धीरू हो कहाँ है रे? वो आए गए हे का? लेके आत हे, हाँ। हाँ, ले चल, ठीक है। जा घर में खाना पीना के सब व्यवस्था नहीं देख ले रे, जा। हाँ, अब मेहमान मन आही सब। हाँ। ठीक? हाँ। हाँ। गाँव के मन खिलाना है तो? हाँ बाबू। हाँ। हमर घर के लक्ष्मी जात हे। ऐसे लगी आज दाई बाबू मन बहुत खुश होही हमका देख के। चल ठीक, पहुंच गए घर। जी, बैग का धर। दाई वो, बाबू। हाँ, आ गए रे। आ गए गा। हाँ। खुश रहो। दाई कहाँ हे गा? वही मोनू हे के घर दिखात रहिस हे, वो खाना ना बनवात हे, जात हूँ। हाँ। जा। दे जी टिफिन ला। ए जी, टिफिन ला देवा तो। काम में जात हन हमन। चल, जात हन, हाँ, काम करे। चल। अरे चल, तोर तेजहा गाड़ी बात चली भाई रे। अरे, अब मोर गाड़ी में पेट्रोल नहीं आज रे। तो मोर में भरा हे, चल, चल। ले ले, भरवा ले, बनोती टंकी अपना चल रहा है तोर गाड़ी हे। चल रे, चल, चल, चल। अब आज एक जगह काम को पूरा करना है ना। अरे, वाला तो भाई साहब। हाँ भाई। ना, मोला डोहा डार, मैं पानी भर के लावत हूँ। हाँ। अरे, आज हीरो, काम पूरा फाइनल कर दे। हाँ भाई रे। फिर हम वो छुट्टी मारता हूँ अभी। भारी घर घर के काम ल करथे, मोर कना बाहर बाहर करवाथे। मैं भारी गोबर कचरा करइया हूँ, अउ गली झाड़ू रहइया हूँ। अपन ह घरेच घर म खाना पीना ल बना के फुसर्रा मार। छेना मन ल डोहारे हे कि नहीं? बने रे, आज वो काम निपट गे रे। हाँ यार। हीरो, अउ सुन ना, हाँ। ठेकेदार ने पैसा नहीं यार। हाँ यार, बहुत थकासी लगत हे मोला। बने तोर तेजहा गाड़ी बने चलथे यार। हीरो, तोरे गाड़ी जाया करब रे दू चार दिन। ससुर भी हे रे। हाँ, ससुर दे हे गाड़ी दहेज में का रे? हाँ। हाँ, चल भाई, चल घर चल। हाँ। कहाँ जी? ठीक है जी। हाँ। बाहर के काम करथे, मोला बाहर के काम करवा। तैं कइसे उदास बइठे हस एकदम एती रहो? त का करव? तो घर में खाना वाना कोन बनाथे? बनात होही। कोन बनाथे? कुछ होगे का? बताबे, दू दिन आए होए नहीं हे, मुंह का फुलोए बइठे रह। का होही मोला? तो तैं कइसे मुंह फुलाए बइठे हस एती रहो? दू दिन आए होए नहीं हे। का दू दिन होए हे? तो का होगे? खाना वाना कइसे नहीं बना? भाभी कुछ बोल दिए का? मोला का बोलही? हैं? तो तैं कइसे मुंह को फुलाए बइठे? चल घर अंदर। कुछ होइस हो बता। रहिथे बार बार मुंह फुला के काम। का होगे? 10 बार पूछ डरे, बताबे कुछ? कइसे हो? बता ना, का होगे? अरे बोलबे कुछ हो माता? दीदी अपन ह घर के काम ल करथे, मोर कना गोबर कचरा करवाथे, बाहर के काम करवाथे। तो का होगे? एक दिन कर दे तो करही ओहू कोनो दिना। तो बार बार मुंह के फुलोए बइठ गए, ओत्ता कन काम बुता नहीं करबे त कइसे? हम तो बाहिर जाथन कमाए, तो तहू जाबे कमाए। चल भाई, घर अंदर होगे तेन होगे, चल अब चलबे। थोर थोर बात को मत धरेगा, चल भाई घर अंदर चलबे नहीं। अब चल। भाभी, खाना निकाल दो। हाँ, हाँ। चलो, दोनों झन बैठा। हाँ। हाँ, मोला भूखो नहीं लगे, भाई दे ना। हाँ, तुमन कइसे चुप हो, मोनू? कुछ नहीं भाभी, कुछ नहीं हो। बता। नहीं, कुछ नहीं हो है। जावा न, खाना वाना निकाला ना। हाँ, हाँ। छोटे। हाँ भाई। अरे, अम्मा के तबीयत खराब हे यार। हाँ। हो। तो इलाज पानी नहीं करवाते का? अरे, करवाबे यार। हाँ। 5000 तहूँ दे देते, महूँ इज्जत कर लेते हैं, तो एडजस्ट हो जातिस यार। हाँ, हाँ, ले ना भाई, दे दो ना। ठीक है। हाँ भाई, हाँ। हाँ। हाँ, तो कल चल देबे ना हॉस्पिटल लेके? हाँ, टेंशन मत ले, मैं चल दहूँ, सब कर लहूँ, लेकिन तहूँ रहिबे मोर साथ में यार। हाँ, ले भाई, ठीक है। ले, मैं कल मालिक नंग ले पैसा लेके हाँ दे दहूँ तो। ठीक है भैया। हाँ। हाँ भैया, हाँ। चल तो चली तो खाना वाना खा लो। ले न बहिनी, तैं झाड़ू पोछा लगा डर, मैं खाना बना ले। भारी अपन ह घर घर के काम ल करथे, हमर कना बाहर बाहर के ल करवाथे। जब देख तब नौकरानी बना के रखे दाई, मोला नौकरानी समझ के रख लिए, जब देख तब करवा। आज के बाद तो मैं बोल दहूँ कि मैं घर के काम ला नहीं करव, कुछु नहीं करव। मैं कहना काबर बन के रखे? आज तक मोर घर के मन ये सब काम ला नहीं करवा हे, तेला इमन करवाथे। कहाँ कहाँ ले पड़ गे हों लगथे। मैं झाड़ू लगा रहा दीदी। ले न तो मोला खाना दे दे, मैं दे का कहिथे, अउ काम मन ला कर डाल। हाँ। चला छोटकी, खाना हे रखे, खा। हाँ। हाँ। चल भाई। चल बैठे दीदी। तोला का हो गयो? काहे पटकत हस? मोला का होही? तो काहे पटकत हस? तो गिलास उलास का? हमेशा दीदी ह घर घर के काम ला करथे, मोला बाहर के करवाथे, अच्छा हे? तो कैसे घर के काम करत हस तो का होगे तो? नहीं करा मैं आज के बाद कुछ। काहे ले नहीं करबे तो? घर के काम ला नहीं करबे तो कहाँ बाहर जाबे काम करे? हम अलग खाबो। हाँ, अलग खाबे ते। कैसे हो? हमका भाई भाई के अलग काहे करवा दो? भाई भौजी नंग ली। तै कुछ भी बोल, मैं अलग नहीं। हम तो अलगे रहिबे नहीं करी। तै भाई भाई के अलग लड़वात हस, ये ले तै जा अपन घर चल देबे। तो चल दा। मन के तो ही बुता रहिथे खाली पूरा लड़वाए जुझवाए के बस। हाँ, हाँ अम्मा, इमन तो सब ला मोरेच कना करवाथे। अउ दीदी ह घर के काम ला करथे, मैं बाहर बाहर कर, कभू करवाए हे तुमन जितना मोला इहाँ करे ल पड़थे। अउ ओखरे कोती बर बोलथे। अभी कतका सुना गइस हे, मोर तो कुछ सुनबे नहीं करे। का गो भाई? अरे कुछ नहीं भैया, जानथस तो भाई जी। ना, ना, अरे आबे, बैठबे, का हो बता। हाँ, आत हूँ। बता, का हो गे? अरे कुछ नहीं भैया, जानथस ना भाई जी मन के कहानी का, थोड़ थोड़ बात में लड़ाई होत रहिथे। तो का कहे, कुछ कह दिया का? नहीं, मैं तो कुछ नहीं कहे, अपने मन फटफटात रहिथे बार बार, अलग खाब, अलग खाब कह के। अच्छा, ये बात है। हाँ। कैसे करना है, का करना है? अरे, तैं का सोचे, देख, दाई ददा मन का सोचे, बता ना, इसने हमन करबे तो, ऐसे करबे तो, हैं? हाँ, सही बात है भैया, अब कैसे करबे? ओकरो परिस्थिति का देख ले, का है, कैसे है। चार झी मया जार सुनही तेनो कही, साल भर आए नहीं होहे, लड़त हे, अलग बिलग होथे। पहली तो भाई भाई मस्त बनत रहिसे, काम बुता जात रहिसे एक संग। अब ये तो भाई भाई के लड़वात हे भैया, अब कैसे करबो अब? देख छोटे, तैं मोर भाई अस, हाँ। हमका इसे कुछ काम नहीं करना है, जो दाई बाबू ला तकलीफ पहुँचे। हाँ, सही बात है। तो हमन चलब अभी। हाँ। घूम फिर के आबो, तोरो मूड ठीक नहीं होही। हाँ। है ना? चल घूम फिर के आबो। हाँ, ठीक है जी, हम आथन घूम फिर के, हैं? हाँ भैया, हाँ। चल, चल घूम फिर के आबो जी। हाँ भैया। तोरो मूड खराब हो है। हाँ। जात नहीं जी, काम वाम कर देबे, ठीक है? हाँ, ले ठीक, चल। हाँ, चल भाई, चल। हाँ। अब ठीक है ना? हाँ, चल। अरे, हम तो अपने भाई पगला, काय है, टेंशन मत ले। सुन ना बहिनी। का होगे? तैं कैसे खा ले करथस? हाँ, मोला भारी बाहर बाहर काम करवाथे त उ अपन घर घर काम ला करथे त होशियार बनथे। कैसे गोठियाथस बहिनी? ठीक तो कहत हँव, अभी कहि दियो त। अरे, मैं ये कहत रहेंव, तैं जा आराम करबे, मैं घर के बुता ला कर डालत हँव। हाँ, मैं कहि दियो त कहत हस कि बाहर के काम ला करहूँ मैं, हाँ, तैं घर के कहिके, अरे दाई कहिथे कि जा, मैं कुछ नहीं जानँव, मैं सिर्फ अलग रइहँव, तुम्हर संग हमन नहीं रह। तैं कैसे कहिथस, भाई भाई ला अलग करवाबे? मैं नहीं जानँव। तोला कोन का कहे बहिनी? त तैं अइसना अलग खाबो, अलग रहिबो, अइसे कहिथस। अउ कोन का कही? घर के परिस्थिति ल देखत हस, तबियत ठीक नहीं है मम्मी पापा, बाबू अम्मा मन के, अउ तैं अलग हूँ कहिथस। घर गृहस्थी ला देखे ला पड़थे। मैं कुछ नहीं जानँव, भैया ल तो बता देबे, मैं अम्मा ल बता डरे, हमन अलग रहबो कहिके। त सब डिसीजन ला तैं ह ले ली। ले बहिनी, तैं नहीं करत त झन कर, जात हँव मैं घर के काम ला करहूँ। का नहीं करे, सब नहीं करा, सीधी बात, अलग हूँ। ले बहिनी, तोला जेन करना है तैं कर अपन मन के, मैं जात हँव काम बुता करहूँ। जा ना। फ्रेश लगी थे? हाँ। चल। चल ना, जा, चल ना। हाँ। मजा आ गया। हाँ, लेकिन फिर चल ना, कहाँ मजा आएगा, दुख में तो मजा आएगी। हाँ, भाई, इतना टेंशन मत ले यार, वो मत ले यार। ए जी, ओए, ए फलानी। अरे सुन बे। का? ले ना, आँखी बंद कर ना। काबर? अरे कर तो सही। अच्छा से कर, अच्छा से कर, आँखी बंद। ठीक। तोर लिए। काबर लाए हे? वाह, ले लाए हँव जी। अउ तबीयत खराब हे घर म, अउ तैं सोना चांदी लेके आए, ओहा अउ बड़बड़ बड़बड़ करथे, देख पारही त अउ बड़बड़ बड़बड़ करही। अरे तो फिर भी देथन तो घर म जी पैसा वैसा, अब बचिस तो ले लाए। ले। अभी घर के परिस्थिति देखत हस, चल तेन। हाँ, ले पकड़ एका। एका पकड़। तोरे, ठीक हे? हाँ, जा ना एका पहिन ना वो। हाँ, भारी इंखर मया अपन पाथे घर म, एती तबियत खराब तेला नहीं देखत। आ तो, आ तो, आ तो देखबे। हाँ, का होगे जी? देख ना। का होगे? देख। का देखूं मैं? कइसे मया अपन बनाथे। घर म तबियत खराब हे कहिथे। हाँ, तो अपन पति पत्नी में कुछ भी होथे, का करना हे तोला? तै दिन का ओकर 40 चल ना, अंदर चल। चल। मन कहाथे ना, तबियत खराब हे, तोला 5000 दे बर। हाँ। त कइसे, कहाँ ले आए तुमन उसने? अब का बताओ, कहत तो रहिस हे पैसा दिए बर। कहत रहिस ना? हाँ। हाँ, तो का सोच ना। तो रह ना भैया, कहिहाँ। का कहिबे, ओतका ला त नहीं समझ पाथस कि ओमन कइसे करत तेला। हाँ। तो अब एक पूछ के देखत हूँ, कहाँ का पैसा पूछिस ते, अपन आँखी में खुद देखे तो तब तो नहीं समझ आथे। अभी तक आओ एक बार पूछे जावे ओकर करा। तो कैसे करी तो अब? अलग मन अलग होबो ना। हाँ, ले ना, तो मैं भैया ना पूछ के बतात हूँ, ठीक है, फिर बतात हूँ तोला मैं। हाँ। हाँ जी, हाँ। सब ला अपन भैया कना पूछ पूछ के, पूछ पूछ के। अबे अलग होहूँ तेनो ला भैया ला पूछही। अब एखर आँखियों नहीं दिखत हे, अतका कन ला देख डले, तब का करंव, कइसे करंव, अउ भैया ल पूछे ल जाही। सुन ना भैया। हाँ? तोला एक ठो बात कहना हे का। बैठ ना। हाँ। बता का बात हे? सुन ना, मोरो इहाँ के ह अलग बिलग बका, रात दिन लड़थे मोला। तब मैं अलग होहाँ कहिके सोचत हँव, मोरो मन मात हे। अब सुन ना का भैया। हाँ, बोल ना छोटू। तै तो पैसा नहीं कहत रहे गा, अउ कइसे भाभी गहना वहना लेके आए कहिके बता दिस मोर इहाँ के, हाँ। नहीं भाई, तहीं बता। मैं ह ना, वो जो गहना पड़े से ना, हाँ। तो भाभी के ला, हाँ। तो वो मैं बदलवा के ना, ओकरे हाँ। नया लेके आए हूँ। हाँ। ठीक है, वही हे गा। तै तो अम्मा के तबियत खराब रही तो गहना नहीं धर सके गा, वही लगा, अउ पैसा नहीं कि कहत रहे गा। अब वो गहना कइसे ले आए भाभी तै? भाई, मैं तो बताया ना कि जो लेके आए हो, जो तो भाभी गहना रहिस हे, हाँ। तो मैं बदली करे हूँ, ओकर लेके आए हूँ। हाँ। ठीक है, वो एजा थोत रहिस हे, तो मैं सोचे चल रे, ले लात हूँ, वो खुश हो जाही करके। अब इसे नहीं भैया, तै ह कहूँ अपन पैसा के लाए, लेकिन भैया तै मोरे इहाँ के कहत रहिस ना, तै बोलत बोलत रहे का तो सुने हे, तो मोको बतात रहिस हे। नहीं गा, तै भाभी भैया, भाभी गहना लेके आए भैया। अरे भाई, मैं तो कै बार बताऊँ भाई, हैं? कै बार बताऊँ? नहीं तो मोर इहाँ के कहा दिस भैया, सही बात हे गा, हाँ। अब महूँ जान रहे ओतेक दिन ले तो मैं, माँ हॉस्पिटल में रहिस तो नहीं पैसा कहत रहे। अरे तो मैं बतात तो हूँ, गहना रहिस ना, तेका बेचे हूँ, मतलब बेच के फिर नया लेके आए हूँ, वही का। नहीं भैया, तै भाई के मोरे झूठ बोलत हस भैया, मैं तो झूठ बोले हूँ भाई। नहीं भैया, भाई के मैं अब महूँ अलग रही हूँ। नहीं भाभी, ये सही बात है, तो ये उसने करथे, अरे तो मैं तुमन दोनों भाई काबर लड़ाई होत हव? हमन लड़ाई नहीं होत हन जी, तहूँ एकदम तहूँ ये करत रहिथस। एक बात करई के त देखे हस, कइसे बात करत हे तेला? तो लड़ाई हो हा? अरे लड़ाई नहीं होत हन गा, समझात रहे मोका मैं। ये बंटवारा बात नहीं भैया, मोका अलग होना हे, मोर हिस्सा दे दे। नहीं भैया, मोका अलग होना हे, मोर हिस्सा दे दे, मोर दोनों चीज, सब चीज के बंटवारा कर दे, मोर बंटवारा कर देबे तै कल। ठीक है, तोर बंटवारा मैं तोका दे दहूँ, ठीक है? हाँ। त तैं का वइसना बोलत? तैं चुप रही। वो का बोलत हे, तें नहीं देखत हस? रोज दिन बंटवारा, रोज दिन बंटवारा। चल छोटे भाई करके ओका समझात हूँ, नहीं समझत हे। समझना चाही। ठीक है, तोर बंटवारा मिल जाही तोला। हाँ, दे दे मोर बंटवारा।